بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम मीम अलिफ लाम मीम तिल्क आयातुल किताबिल हकीम ही हिकमत वारे किताब जूं आयतूं आहिनि। हुदन व रहमतन लिल मुहसिनीन नेकन जे लाइ हिदायत ऐं रहमत आहिनि। الذين يقيمون الصلاة ويؤتون الزكاة وهم بالآخرة هم يوقنون जेकी नमाज क़ाइमु कंदा आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं आख़िरत ते यकीन रखंदा आहिनि। أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون उहे ई पंहिंजी रब जी हिदायत ते आहिनि ऐं उहे ई कामयाब थियण वारा आहिनि। ومن الناس من يشتري لهو الحديث ليضل عن سبيل الله بغير علم ويتخذها هزوا أولئك لهم عذاب مهين ऐं कुझु माण्हू रांदि जूं ॻाल्हियूं ख़रीद कनि था त जीअं बग़ैर सम्झण जे अल्लाह जी वाट खां भटकाइनि ऐं उन्हनि खे मज़ाक मस्खरी बणाइनि। उन्हनि जे लाइ ज़िल्लत जो अज़ाब आहे। وإذا تتلى عليه آياتنا ولى مستكبرا كأن لم يسمعها كأن في أذنيه وقرا فبشره بعذاب أليم ऐं जॾहिं उन ते असां जूं आयतूं पढ़ियूं वेंदियूं आहिनि त वॾाई कंदे फिरी वेंदो आहे जीअं उन हिननि आयतुनि खे ॿुधो ई नाहे। ॼण उन जे कननि में बोझ आहे सो उन खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॾे। إن الذين آمنوا وعملوا الصالحات لهم جنات النعيم बेशक जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया उन्हनि जे लाइ नेमतुनि जा बाग आहिनि। خالدين فيها وعد الله حقا وهو العزيز الحكيم तंहिं में सदाईं रहंदा ही अल्लाह जो सचो वाइदो आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे। خلق السماوات بغير عمد ترونها وألقى في الأرض رواسي أن تميد بكم وبث فيها من كل دابة وأنزلنا من السماء ماء فأنبتنا فيها من كل زوج كريم उन आसमाननि खे इन्हनि थंभनि खां बग़ैर बणायो जेकी तव्हां खे नज़र अचनि ऐं ज़मीन में जबल खोड़िया त जीअं ज़मीन तव्हां खे खणी लुॾंदी न रहे ऐं इन में हर क़िस्म जा जानवर पखेड़ियाई ऐं असां आसमान मां पाणी लाथो पोइ ज़मीन में हर नफ़ीस क़िस्म जो जोड़ो पैदा कयो। هذا خلق الله فأروني ماذا خلق الذين من دونه بل الظالمون في ضلال مبين ही त अल्लाह जो बणायल आहे। पोइ ए मुशरिको तव्हां मूंखे का अहिड़ी शइ ॾेखारियो जेका अल्लाह खां सवाइ ॿियनि बणाई हुजे बल्कि ज़ालिम खुलियल गुमराही में आहिनि।
ولقد آتينا لقمان الحكمة أن اشكر لله ومن يشكر فإنما يشكر لنفسه ومن كفر فإن الله غني حميد ऐं बेशक असां लुकमान खे हिकमत अता फरमाई त अल्लाह जो शुक्र अदा कर ऐं जेको शुक्र अदा करे उहो पंहिंजी ज़ात जे लाइ शुक्र करे थो ऐं जेको नाशुक्री करे त बेशक अल्लाह बेनियाज़ आहे हम्द जे लाइक़ आहे وإذ قال لقمان لابنه وهو يعظه يا بني لا تشرك بالله إن الشرك لظلم عظيم ऐं यादि कर जॾहिं लुकमान पंहिंजे पुट खे नसीहत कंदे फरमायो ऐं मुंहिंजा पुट कंहिंखे अल्लाह जो शरीक न कजां बेशक शिरक यकीनन वॾो ज़ुल्म आहे ووصينا الإنسان بوالديه حملته أمه وهنا على وهن وفصاله في عامين أن اشكر لي ولوالديك إلي المصير ऐं असां इंसान खे उन जी माउ पीउ जे बारे में ताक़ीद फरमायो उन जी माउ कमज़ोरीअ ते कमज़ोरी सहंदे उन खे पेट में खयो ऐं उन जो खीर छॾाइण जी मुदत 2 सालनि में आहे सो मुंहिंजो ऐं पंहिंजे वालिदैन जो शुक्र अदा कयो मुंहिंजे ई तरफ़ मोटणो आहे وإن جاهداك على أن تشرك بي ما ليس لك به علم فلا تطعهما وصاحبهما في الدنيا معروفا واتبع سبيل من أناب إلي ثم إلي مرجعكم فأنبئكم بما كنتم تعملون ऐं जेकॾहिं उहे ॿई तो ते कोशिश कनि त तूं कंहिं अहिड़ी शइ खे मुंहिंजो शरीक ठाहीं जंहिंजो तोखे इल्मु नाहे त उन्हनि जो चवणु न मञ ऐं दुनिया में चङी तरह इन्हनि जो साथ ॾे ऐं मुंहिंजी तरफ़ रुजू करण वारे इंसान जे रस्ते ते हल पोइ मुंहिंजे ई तरफ़ तोखे मोटी अचिणो आहे पोइ मां तव्हांखे ॿुधाईंदुसि जेकी तव्हां कंदा हुयो يا بني إنها إن تك مثقال حبة من خردل فتكن في صخرة أو في السماوات أو في الأرض يأت بها الله إن الله لطيف خبير ऐं मुंहिंजा पुट बुराई जेकॾहिं राई जे दाणे जे बराबरि हुजे पोइ उहा पत्थर जे चट्टान में हुजे या आसमाननि में या ज़मीन में अल्लाह उन खे आणींदो बेशक अल्लाह हर सन्ही खां सन्ही शइ खे ॼाणण वारो ख़बरदार आहे يا بني أقم الصلاة وأمر بالمعروف وانه عن المنكر واصبر على ما أصابك إن ذلك من عزم الأمور ऐं मुंहिंजा पुट नमाज़ क़ाइमु कर ऐं चङी ॻाल्हि जो हुकुम ॾे ऐं बुरी ॻाल्हि खां मना कर ऐं तो ते जेका मुसीबत अचे उन ते सबर कर बेशक ही हिम्मत वारनि कमनि मां आहे ولا تصعر خدك للناس ولا تمش في الأرض مرحا إن الله لا يحب كل مختال فخور
ऐं माण्हुनि सां ॻाल्हि करण वक़्तु पंहिंजो गल मुंहुं चिबो न कर ऐं ज़मीन में अकड़जंदे न हल। बेशक अल्लाह खे हर अकड़ कंदड़ तकबर कंदड़ पसंदि न आहे। واقصد في مشيك واغضض من صوتك إن أنكر الأصوات لصوت الحميد ऐं पंहिंजे हलण में विचोली चाल सां हल ऐं पंहिंजो आवाज़ कुझु हल्को रख। बेशक सभ खां बुरो आवाज़ गदह जो आवाज़ आहे। ألم تروا أن الله سخر لكم ما في السماوات وما في الأرض وأسبغ عليكم نعمه ظاهرة وباطنة ومن الناس من يجادل في الله بغير علم ولا هدى ولا كتاب منير छा तव्हां न ॾिठो त जेकी बि आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि सभिनी खे अल्लाह तव्हां जे लाइ कम में लॻाए रखियो आहे ऐं उन तव्हां ते पंहिंजूं ज़ाहिरी ऐं बातिनी नेमतूं पूरियूं कयूं। ऐं कुझु माण्हू अल्लाह जे बारे में झगड़ो कनि था, हालांकि इन्हनि खे न इल्मु आहे न अक़ल ऐं न को रोशन किताब। وإذا قيل لهم اتبعوا ما أنزل الله قالوا بل نتبع ما وجدنا عليه آباءنا أولو كان الشيطان يدعوهم إلى عذاب السعير ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त उन जी पैरवी कयो जेको अल्लाह नाज़िल फरमायो आहे त चवनि था बल्कि असां त उन जी पैरवी कंदासीं जंहिं ते असां पंहिंजनि अबद दादनि खे ॾिठो। छा जेतोणीकि शैतान इन्हनि खे दोज़ख जे अज़ाब जी तरफ़ सॾींदो हुजे। ومن يسلم وجهه إلى الله وهو محسن فقد استمسك بالعروة الوثقى وإلى الله عاقبة الأمور सो जेको पंहिंजो मुंहुं अल्लाह जी तरफ़ झुकाए ऐं उहो नेक हुजे त बेशक उन मज़बूत सहारो पकड़े वरितो ऐं सभिनी कमनि जो अंजाम अल्लाह जे ई तरफ़ आहे। وما كفر فلا يحزنك كفره إلينا مرجعهم فننبئهم بما عملوا إن الله عليم بذات الصدور ऐं जेको कुफ़ुर करे उन जो कुफ़ुर तोखे ग़मगीन न करे। इन्हनि खे असां जे ई तरफ़ मोटणो आहे, पोइ असां इन्हनि खे ॿुधाईंदासीं जेको इन्हनि कयो हूंदो। बेशक अल्लाह दिलनि जी ॻाल्हि ॼाणे थो। نمتعهم قليلا ثم نضطرهم إلى عذاب غليظ असां इन्हनि खे कुझु फ़ाइदो वठण ॾींदासीं, पोइ इन्हनि खे सख़्त अज़ाब जी तरफ़ मजबूर कंदासीं। ولئن سألتهم من خلق السماوات والأرض ليقولن الله قل الحمد لله بل أكثرهم لا يعلمون ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं त आसमान ऐं ज़मीन कंहिं ठाहिया त ज़रूर चवंदा अल्लाह। तूं फरमाए सभई तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि, बल्कि इन्हनि में घणा ॼाणनि नथा। لله ما في السماوات والأرض إن الله هو الغني الحميد अल्लाह जो ई आहे जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे। बेशक अल्लाह ई बेनियाज़ तारीफ़ जे लाइक़ आहे। ولو أن ما في الأرض من شجرة أقلام والبحر يمده من
بعده 7 أبحر ما نفدت كلمات الله إن الله عزيز حكيم. ऐं ज़मीन में जेतिरा वण आहिनि जेकॾहिं उहे सभु कलम बणिजी वञनि ऐं समुंड इन जी मस पोइ उन खां बाद उन पहिरीं मस खे 7 समुंड अञा बि वधाइनि हा त बि अल्लाह जूं ॻाल्हियूं ख़तम न थियनि हा. बेशक अल्लाह इज़त वारो हिकमत वारो आहे. ما خلقكم ولا بعثكم إلا كنفس واحدة إن الله سميع بصير. तव्हां सभिनी जो पैदा करणु ऐं क़यामत में उथारणु ईअं ई आहे जीअं हिकु साह जो. बेशक अल्लाह ॿुधण वारो ॾिसण वारो आहे. ألم تر أن الله يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وسخر الشمس والقمر كل يجري إلى أجل مسمى وأن الله بما تعملون خبير. ऐं ॿुधण वारा छा तूं न ॾिठो त अल्लाह राति खे ॾींहं में दाख़िल करे थो ऐं ॾींहं खे राति में दाख़िल करे थो ऐं उन सिज ऐं चंड खे कम में लॻाए छॾियो. हर हिकु मुक़ररु मुद्दत ताईं हले थो ऐं ही त अल्लाह तव्हांजे कमनि खां बाख़बर आहे. ذلك بأن الله هو الحق وأن ما يدعون من دونه الباطل وأن الله هو العلي الكبير. ऐं ही इन करे आहे त अल्लाह ई हक़ आहे ऐं उन खां सवाइ जिन जे माण्हू पूॼा कनि था उहे सभु बातिल आहिनि. ऐं ही त अल्लाह ई बुलंदी वारो वॾाई वारो आहे. ألم تر أن الفلك تجري في البحر بنعمة الله ليريكم من آياته إن في ذلك لآيات لكل صبار شكور. छा तो न ॾिठो त दरिया में ॿेड़ी अल्लाह जे फज़ल सां हलंदी आहे त जीअं उहो तव्हांखे पंहिंजूं कुझु निशानियूं ॾेखारे. बेशक इन में हर वॾे सब्र करण वारे वॾे शुक्रगुज़ार जे लाइ निशानियूं आहिनि. وإذا غشيهم موج كالظلل دعوا الله مخلصين له الدين فلما نجاهم إلى البر فمنهم مقتصد وما يجحد بآياتنا إلا كل ختار كفور. ऐं जॾहिं जबलनि जहिड़ी का मौज इन्हनि ते ईंदी आहे त अल्लाह ते ई एतिक़ाद रखंदे उनखे पुकारींदा आहिनि. पोइ जॾहिं अल्लाह इन्हनि खे ख़ुश्की जी तरफ़ बचाए आणींदो आहे त उन्हनि मां कोई विच थरो रहंदो आहे ऐं असांजी आयतुनि जो इनकार सिर्फ़ हर वॾो बेवफ़ा नाशुक्रो ई कंदो. يا أيها الناس اتقوا ربكم واخشوا يوما لا يجزي والد عن ولده ولا مولود هو جاز عن والده شيئا إن وعد الله حق فلا تغرنكم الحياة الدنيا ولا يغرنكم بالله الغرور. ऐं इंसानो पंहिंजे रब खां डिॼो ऐं उन ॾींहं जो ख़ौफ़ कयो जंहिं में को पीउ पंहिंजी औलाद जे कमु न ईंदो ऐं न को औलाद पंहिंजे पीउ खे को नफ़ो ॾियण वारो हूंदो. बेशक अल्लाह जो वादो सचो आहे
पोइ दुनिया जी ज़िंदगी हरगिज़ तव्हांखे धोखो न ॾे ऐं हरगिज़ वॾो धोखो ॾियण वारो तव्हांखे अल्लाह जे इल्म ते धोखे में न विझे। إن الله عنده علم الساعة وينزل الغيث ويعلم ما في الأرحام وما تدري نفس ماذا تكسب غدا وما تدري نفس بأي أرض تموت إن الله عليم خبير। बेशक क़यामत जो इल्म अल्लाह वटि ई आहे ऐं उहो ई मींहुं वसाईंदो आहे ऐं ॼाणींदो आहे जेको बि माउरनि जे पेट में आहे ऐं को शख़्स नथो ॼाणे त उहो सुभाणे छा कमाईंदो ऐं को शख़्स नथो ॼाणे त उहो कहिड़ी ज़मीन में मरंदो। बेशक अल्लाह इल्म वारो ख़बरदार आहे।